ए जा देख केकर फोन बजता। का भइल जी? फोन तो उठाई। दीदी दीदी का भइल? काहे इतना घबराइल बाड़े? दीदी मोबाइल पे भावना भाभी के फोन आवता। पगला गइल बाड़े का? भावना का कैसे फोन आवता? दीदी सच बोलता नहीं, एक बार चल के देख लाना। अच्छा चला ना चल। चला। कौन सा फोन? पे ई बिना सिम कार्ड वाले फोन में तो के फोन आइल बा। सच्ची बोलता नहीं दीदी, भाभी के फोन ये पे आइल रहला। चुप चुप, केहू से जाके मत बोल दिया वरना सब तोरा के पागल समझी। अब जा जा। बिना सिम कार्ड के फोन में फोन आइल बा। बदलापुर निवासी दीपक पुत्र जंग बहादुर पत्नी भावना के परिवार वालों द्वारा दहेज के कारण निर्मम हत्या कर दी गई और भावना के घर वालों को ये सूचना दी गई कि वो जलकर मर चुकी है और इस मामले को व्यवहारिक रूप से दबा दिया गया। उसके बाद दीपक की दूसरी शादी तय करके दीपक का पूरा परिवार जश्न मनाने में मशगूल है, लेकिन उसे ये नहीं पता है कि भावना उसे छोड़ेगी नहीं। टीवी पर भावना दीपक भाई दीपक भाई कहाँ बालू? अरे का भाई? हवा तो का भाई? हवा का भइल? अरे का भाई जी? का भइल बाबूजी? कुछ नहीं। अरे का भइल? कुछ बोलब का भाई? तो काहे इतना घबराइल बाड़ो? अरे कुछ ना भाई। अरे कुछ तो भइल बा ना, बोले ना का भइल बा। पानी। पानी लेके आ, पानी लेके आ जल्दी। हाँ हम जाता नहीं। हाँ अब का भाई? फ्रिज में एगो बच्चा बा। फ्रिज में बच्चा? ये लोग के का हो गइल बा कि वो कुछो बोलत था कुछो करत था? का भइल बारे तोहनी के? अम्मा हम सच्ची बोलतानी, वो फ्रिज में एगो बच्चा बा। हम जात हन। अगर फ्रिज में कुछो ना भइल ना तो देख तोहनी के हम का हाल कर। फ्रिज में बच्चा बा। आराम से। सब के सब हमरे घर में पगला गइल बा। फ्रिज में बच्चा बा त है बतावा, एमे बच्चा बा? आज तहनी के जन हाल करब ना हम। बच्चा बा है का बा? फ्रिज में बच्चा बा? पानी बा फ्रिज में, है ली पी रहुआ। पानी बा पी। हाँ पी। माई का भइल? का इतना चिल्लाचिल्ली होता? अरे बेटा गजब हो गई। अरे डिम्पल सिंपल डरात रहे तो हम समझ ली नाटक करत है। डटबो कैली नन के। फिर बाबू से डरोलन तो भी हमके डर ना लागल। अभी तोर बाबू जी के पिए खातिर पानी देले रहनी, पानी के रंग बदल कर खून हो गई। देख कैसे आगे खून हो गई। माई जब इंसान के दिमाग में डर समा जला ना तो देखेला आम तो ओकरा दिखाई देवला इमली। खून बा। माई तू लोग चिंता मत कर बाबूजी, ठीक बा? कल वाला कार्यक्रम खत्म हो जाओ, एकरा बाद हम कुछ उपाय लगाओ तनी। चलो चल ना माई, चल चलाओ। जैसन करबो जा ओइसने नु भरबो जा।
घर बड़ा बढ़िया बा, घर बड़ा बढ़िया बा। हाँ अरे दुल्हन अच्छा बड़ी। हाँ बड़ा बढ़िया बड़ी। ये तो भाभी भावना मामा माई अरे का भइल समधी जी, लड़की ना पसंद बिया का? ना ना ऐसे कोनो बात नहीं है। ई परी के भी आ ये हमार बेटी पूजा बड़ी। पूजा आए? बाबूजी ये भावना भी है। का भइला मजी, हम पसंद नहीं की, हमरा से बियाह ना करो। ससुर जी बहुत दहेज दे हम, टीवी, फ्रिज, वॉशिंग मशीन भी दे हम और तोहरा के फोन भी दे हम। बाबूजी ऐसा बाबूजी अब ऐसे कपार पर हाथ धर के बैठला से कोनो फायदा नहीं के। कोनो उपाय सोची लोग। बिना बोले रहल न जाला ना। जब देखो पकड़ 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 करत रहला। तोर लागे कोनो उपाय बा तो बतावा। जले में नमक मत छिड़का। अरे हम जरल पर नमक नहीं की छिड़कत, हम आगाह करत नहीं आगाह। अरे गधा जितना खेत चर ले बा। हाँ अभियो से बचा ला लोग। दमाद जी एकदम ठीक कहतरन। हाँ। बहस कैला के टाइम नहीं खे, विचार करे के जरूरत बा। हमार बात मानी सब लोग। ओझा सोझा के बस के बात नहीं खे, ई कौनो बड़के पंडित जी करा सकेले। एक काम करो, तू लोग जल्दी रेडी हो। काहे? काहे? खूब बम धबा जाए के बाद। राम से नहीं पंडित क्या कहा? हाँ हाँ हम सुन ले बानी। राम से नहीं पंडित ना बहुत जानकार बाड़ा। तो चला फिर जल्दी। चलो। काहे के इंतजार बा? हाँ, चलो हाँ, चलो चलो। चलो। जय हो। हाँ बताएं का समस्या बा? पंडित जी बचा ली हमने के। हमारा परिवार बड़ी मुसीबत में बा। खुल के बताएं, साफ साफ बताएं। अच्छा बोली ना। पंडित जी ये हमार बेटा दीपक दिल्ली में सरकारी नौकरी करेला। एकर सरकारी नौकरी और एकर पैसा देख के एको लड़की भी आए बते एकरे पीछे पड़ गई और एकरा के लड़की पसंद न रहे, ई मना कर देलस। बस ये बात पर वो लड़की गुस्सा के ना आत्महत्या कर लेला और ओकरे बाद भूत बन के हमने की डरावत बिया। हमने की जीना मुश्किल कर देले बा और एकर बिया अभी न होके देत बा। पंडित जी कुछ करी पंडित जी। का नाम बा इनकर? दीपक। राउर घर में एगो ना दू गो आत्मा बा। हाँ ठीक कहीं नहीं है बाबा, एकदम ठीक कहीं नहीं है। कबो कबो एगो बच्चा इधर उधर दिखात रहे। हाँ। रउआ चिंता जिन करी, हम दोनों आत्मा के अभी अपना वश में कर ले तनी। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय स्वाहा। ओम ह्रीं क्लीं विच्चै चामुंडाय स्वाहा। प्रकट हो। ये दोनों बा। ये बच्चा बा, ये बच्चा बा। ये बा। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः। ओम ह्रीं क्लीं कलशाय वंदनाय नमः।
क्लीं विच्चै मुंडाय विच्चै स्वाहा। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः। मैं जय स्वाहा। आज बहुत दिन बाद सुकून से चाय पिए के मिलल। सही कहता नहीं बाबूजी, न तारा और जिंदगी एकदम झंड होगी रहे। मतलब अरे झंड के मतलब कि भगवान कैसू करके ओकरा करा और छुटकारा दिला दे। चाय पिए। क्या ना जानी। नमस्कार भाई साहब। नमस्कार। प्रणाम प्रणाम। माफ करिए, हम आप लोग के पहचान ली ना। हम अपना लड़की की शादी खातिर आपके यहाँ आइल बानी। तो आई ना, अंदर चली। तो कहाँ से आना भइल आप लोगन? हम लोग ज्ञानपुर भदोही से आवत बानी। अच्छा अच्छा। हम काशीनाथ लड़की के पिता बानी और ये हमार बड़ भाई शशिनाथ जी बाड़े प्रणाम। और ये हमार लड़का राहुल बाड़न। खुश रहे खुश रहे। ये हमार दामाद बाड़न अविनाश। जी जी। प्रणाम। रख बेटा। ये हमार छोट बेटी सिंपल। नमस्ते। अच्छा जी। लिया बेटा, रख दे। और ये हमार सबसे बड़ बेटी डिम्पल। जी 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 जी। तो भाई साहब बात आगे बढ़ाई। हम कहाँ बोले? अरे आप कुछ ना कहब तो हमने कहा जानब, आप कुछ तो कहीं। देखा भाई, लड़का सरकारी नौकरी में बा, ई तो आप लोगन के पता बा। अभी सुल्तानपुर से कुछ दिन पहले एगो रिश्ता आयल रहे। वो लोग 10 लाख रुपया नगद, एगो 4 पहिया और अपने बिटिया खातिर जेवर वगैरह तो देते बाड़ा। ठीक बा, आप जितना सोचले हो खब कि आपके जितना मिलत हो कि हम अपना बेटी दामाद के ओकरा से ज्यादा करब। बस आपके हाँ का इंतजार बा। अरे अरे, जब आप लोग हाँ कर देनी तो हमारे तरफ से तो हाँ है ये बात। जी तो ठीक है। बात पर देसी गुड़ खा के मुंह मिठ लिहल जाए। बाबा प्रणाम। बाबा आपके पूजा पाठ कहिला से बहुत बढ़िया चलत रहे। इधर 2 दिन से फिर उहे हाल हो गइल बा। रात में घर में ढोल बाजत बा, नाच गाना होत बा। ऐसे में रात में हमनी के घर में ना रह पाई। ऐसन कैसे हो सकेला? हम एक बार जेकरा के बांध देवे नी ना तो हमार अनुमति के बिना कबो ऊ हिलेला भी ना। ऐसन ना हो सकेला। बाबा हमार विश्वास करी, हम सही कहत बानी। ठीक बा, तहनी लोग आज जा, काल अइहा, बताओ तनी कि का करे के बा। ठीक बा बाबा, प्रणाम। प्रणाम। ना, ई ना हो सकेला। 3 हंडिया एक साथ कैसे फूट गई? गुरुजी, यहाँ पे तो क्यों आइबो ना करेला? तब कैसे फूट गई? हमरा तो कुछ गड़बड़ लागत है गुरुजी। आप गुरुजी कहत रहली ना कि अगर कोनो शुद्ध आत्मा के कैद कर लेबा तो दुष्ट आत्मा अपने आप भाग जाला। तो कहीं बस बुझा गई। बुझाता हमरे से कोनो गलती हो गई बा। ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै नमः। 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 अब तहनी लोग के दुखी भैला के कोनो जरूरत नहीं खे। हम ओकनी लोगों के झूठ पे भरोसा कर लेनी और ओकनी लोग के झूठ के सच मान लेनी। लेकिन अब तहनी लोग हमरा के सच सच बताओ कि आखिर बात का बा, सच्चाई का बा। बाबा जी,
हम एगो गरीब माँ के लाचार बेटी रहने, जेकरा ऊपर से बचपने में बाप के साया उठ गई। चाचा जी हमके इतना प्यार आशीर्वाद देनी कि हमके बाप के कमी कबो महसूस ना भइल। और अंत में रघु हमरा के कैद कर लेनी। बस चिंता मत करा। ओकनी लोग हमरा से झूठ बोल के बहुत गलत कैले बा। हम ओकनी लोग के सजा जरूर दे, लेकिन सबसे पहले वो लोग तहार हत्या कैले बा, जेकर जानकारी समाज के पास बिल्कुल नहीं खे। तो समाज के जानकारी मिले के चाहिए। अब तहनी लोग उहे करा जौन हम कहतनी। जी बाबा जी, हम उन लोग के सजा दिवावे खातिर रोज जौन भी कहब हम माने खातिर तैयार बानी। तो जा, पहले अपन घर जा। अब पूरा बात अपन घर वालन लोग के भी बतावा, बाकी हम देख लेब।